आज पिक्चर देखे हों मिथुन के, मजा आ गया यार, जबरदस्त पिक्चर रहिसे। चल तो बैझड़ ममा ल बताहूँ, पिक्चर देखे हों ममा, पिक्चर जबरदस्त रहिसे। कहाँ हे ममा? हाँ। मिथुन के पिक्चर देखे हों, भारी मजा आ गे, जबरदस्त रहिस गा। मिथुन के पिक्चर देखे हस? का मैं मिथुन से कम हों गा? बड़ काम हे, काम बूता बहुत ज्यादा हे। ये टूरा मन कुछ काम नइ करे। ये बैजड़ घलो घर में रहे रथे, साले ले एके झन मोला सबो काम ला करे लागथे। का करथे घर में कचर, समझ नइ आए। चल देखथों घर में का होत हे ते। साला, क्या रे? तेरी जात को पैदा मारूं क्या? अरे, बैजड़ मामा कइसे होगे? कइसे काटत का जाएगा? ए दादा, एकर ऊपर तो मिथुन के भूत सवार होगे। वो मैं कइसे करूं? हैं? कइसे? का कर सकते हैं? तेरी जात को पैदा मारूं क्या रे? का होगे? मोला काम बूता करन नइ देत हो। चिल्लात हे बड़ बार बार। कोन हे? दाई देख तो यार, ये देख बैजड़ मामा कइसे करत हे। मिथुन के भूत सवार होगे तइसे लागथे, खतरनाक कइसे करत हे वो देख तो। मैं झुकेगा नहीं साला, ओए। ये दादा मोर भाई का हो गया, कइसे करथे देख ना, मैं बता ना, समझा ना, मैं कइसे हो गया? कइसे भुला जाथस रे तेरे? का हो जाथे ये ला? कइसे रे? का होगे तोला? चिल्लात हस? अउ का तोरे तमाशा लगे हस? अइसा लगत हस, साले अपन के फोटो साला कथस, मानो नहीं। अरे, बैजड़ मामा कइसे होगे? कइसे काटत का जाएगा? ए दादा, एकर ऊपर तो मिथुन के भूत सवार होगे। वो मैं कइसे करूं? दाई देख तो यार, ये देख बैजड़ मामा कइसे करत हे। मिथुन के भूत सवार होगे तइसे लागथे, खतरनाक कइसे करत हे वो देख तो वो। का बताऊं मैं? ये तीर तीर जात रे, जात रे भैया, ये बला रे, जात बला रे। का भूत धर लेथे तइसे लागथे, वो जा बला बेटा, जा। ये हाँ तो पता नहीं कइसे करही, समझ में नहीं आए। काई रे दीदी, काई के लिए परेशान हो रही है? अपुन है क्या? बाबू, बैजड़ मामा ला भूत धर ले हे, मिथुन के भूत। वो खतरनाक वाला भूत धर ले हे, करहत जोर से। त देख तो, देख तो, कइसे करत हे। का? भूत? भूत धर ले हे एला? मिथुन के भूत? अरे दादा रे। कइसे भाटो? जा बलाबे, बइगा ल बलाबे, जा वही करत हे, गन्ना वाले बाबा ल बलाबे। जा तो, जा तो, बइगा ल बला, जल्दी बला, बइगा ल बला। गन्ना वाले बाबा ल बला, जा तो, जा, जा। बहुत खतरनाक हे। अरे मट्टी इसको टेंशन। आई, क्या? आई, क्या? आई मट्टी इसको टेंशन। आई मट्टी इसको टेंशन। क्या, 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 क्या? आई। दाई, मैं जात हूँ, बइगा धर के लाहूँ, ओकर इलाज पानी करे तुरंत, जइसे बाबू कहाथे, वइसे बइगा धर के लाहूँ, अच्छा से इलाज करे, वो ठीक हो जाही मामा, घबराए के बात नहीं, तो रो मत, शांत रह, एकदम शांत रह, जानिस, रो मत, मैं लात हूँ, मैं हाबो ना हो जात हूँ, मैं जात हूँ, जल्दी जात हूँ, बइगा धर के लाहूँ। साला, तेरी जात का पैदा मारूं, तेरे नाम का कुत्ता पालूं क्या रे? अपुन को जानता नहीं है क्या रे? बैजड़, बैजड़ नाम है अपना, क्या? चल, मैं बइगा लाए बर जात हूँ। अब कदे करे बइगा ते? हे दादा, मोर मामा ठीक कर दे बइगा महाराज। हट, हट, टिंग टांग पूम पाम, किसने पादा आधा पादा? हट, भाग रे भूत, भाग रे भूत, तेरी ऐसी की तैसी। हाँ, हाँ, ले बैठा था। बोल बच्चा, बोल बच्चा, तेरा क्या समस्या है? सेटिंग दो छोड़ के भाग गे ना? नहीं, नहीं, जरूर तोला प्यार में धोखा मिले हे, मिले हे ना? ओकर सेती आहस नहीं ते? नहीं गा? है? त का होगे बता ना, त काबर आहस? काबर आहस बने बता। मोर से कोई भूत प्रेत कुछ नहीं बच सके, सबके स्वाहा कर दूं मैं। आधा पादा किसने पादा, रामू जी के घोड़े में टिंग टांग को बस पादा। बता। अरे, ऐसे कुछ बात नहीं है भाई। समझ गेस ना? मैं बहुत बड़े बइगा हूँ, बहुत बड़े बइगा। मोर से कुछ नहीं बाँचे। भूत प्रेत मटिया वटिया सब ला भस्म कर देथों मैं। मोर पास अतना ताकत हे, खतरनाक ताकत हे, समझ गेस ना? अइसे बइगा मैं। बता, का होगे? टिंग टांग फूस फास पादा, आदा पादा किसने पादा, समझ गेस? हम बोम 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 बोम। मंगलम भगवान विष्णु गरुड़ध्वज, मंगलम पुंडरीकाक्ष तनूजाय हरि। बता, सुन डरेस ना मोर ताकत ला, देख डरेस नहीं तेहा? टिंग टांग फूस फास पादा, देख डरेस नहीं तेहा? अब बता। अरे बइझड़ ममा ल भूत धर ले, ओकरे बर बलात हंव तोला, चल। चल, कतना बड़ भूत हे, कोई भी बड़, कतना बड़ भूत रहे, मोर से नहीं बच सके। आज वो भूत ला मैं वश में करहूँ। चल देखाथों तोला, मैं भूत ला कैसे वश में करथों, आज दिखाहूँ तोला। चल, ते चल मोर साथ, चल तो कदी करे बताबे। हाँ, चल। मैं घर में बतात हूँ, देख के आबे तेहा, तिही संभाल सकथस रे भैया, हम नहीं जानन। ओ, टिंग टांग फूस फास, आदा पादा किसने पादा, हट, स्वाहा, बम, बुम, तोर ऐसी तैसी। ये देख, ये देख, ये देख, ये देख, उंहचे हे, उंहचे हे, देख, बइझड़ ममा, मैं नहीं जाऊँ, मोला डर लागत हे, मैं नहीं जाऊँ, मैं नहीं जाऊँ, मोला डर लागत बहुत, तिही जा, तिही जा, तिही जा। इंहचे हे, इंहचे हे ना, इंहचे हे, अब देखात हूँ मैं। ओम टिंग टांग फूस फास पादा किसने पादा, आदा पादा रामू जी के घोड़े में, फुन। मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज। पुंडरीकाक्ष तनो हरि। हट। एला मिथुन के भूत सवार हे, एको बर खतरनाक मिथुन के भूत सवार हे। दो नंबर का बैगा को लेकर आया है। क्या? मैं कैसे करूँ? मैं नहीं जानूँ, कैसे हो गई वो? ए देख, ए तू चुप करा, एला चुप करा, ए तेला चुप करा, मोर मंत्र मन बिगड़ जाही, सब समझ में नहीं आते, कुछ सब बिगड़ जाही। एला चुप करा दे दाई ला, तो अब देख मैं कैसे मंत्र फूंकत हूँ। पहली ते चुप, वो बैगा आगे ना, सब ले ठीक कर दिही। ते चुपचाप रह, एकदम चुपचाप रह। बैगा आगे, बैगा महाराज आगे, सब ले ठीक कर दिही, सब शांत हो जाही। ओकर ऊपर सभी प्रकार के भूत भाग जाही। ते टेंशन मत, ते चुपचाप रह, ते चुप एकदम। क्या रे बैगा, साला तेरे को एक फूंक मारेगा तो फेंका जाएगा रे। अपने आप को साँड़ पत्ती मत दिखा। क्या? मेरे सामने अच्छे अच्छे की पैंट हो गई है रे। तू कौन सी खेत की मूली है क्या? तेरी जात का पैदा मारूं। ओए, ओए साला। भूत भाग जा, भूत भाग जा, मिथुन के भूत भाग जा। जिम टपाक टम टम, जिम टपाक टम टम, जिम टपाक टम टम। आमा गोइल खा, कांदल चाप, मुंडा कुचर, भाग रे मिथुन, भाग, भाग, भाग। टिंग टांग फुस फास फटा। हम बम बुरवा स्वाहा, थोड़ा सा जा। भाग, भाग, भाग। भाग रे भूत, भाग। ओ मौत। ऐसी तैसी हो जाए मिथुन के, ऐसी तैसी हो जाए। भाग रे मिथुन, भाग। भाग जा, भाग जा, ते भाग, ते भाग। अब तो लगता है मैं, सब शांत रहो, कोई कुछ मत बोलो। अरे। सातों को साथ मारूंगा, एक साथ मारूंगा। ये 2.5 किलो का आता है, जब एक बार उठता है ना, तो उठ। क्या रे बैगा, तू मेरे को पकड़ेगा क्या? अब तू देख बेटा, मैं तेरा क्या हाल करता। सन्नी देओल के भूत आ गे। हैं? सन्नी देओल के भूत आ गे? ये ददा रे, अब का होही? दादा रे, दादा रे। मैं नहीं जाता होगा, अच्छा, अच्छा, भूत आ। मैं जाता हूँ भैया।